Kisani bagwi katikha kotor deramungni, kisani bagwi langma chonani katikha bolongni mayung kwthwng masani. Agartalani simi Dharmanagar dowi thanai train malkhung bai achomsano thutai rijakha bolongni mayung kwthwng masa. Train bai thutaijagwi bolong mayung kwthwngni bwsang tei ungkuluk digi dukhu manmani markhe koktwma kasui phaikha. O patimung patikha Teliamura bwkhasteni bolong bedekni bising khopjaknai Maharanipur Kopali Tilani Salbagan rel lama ganani bolong kuthugo. Koktwmano rwksawi saimankha Agartalani simi Dharmanagar thanai train malkhung Teliamura railway station wngwi Ambasani phaising thangwi tongmani. A lamao Teliamura bwkhasteni bolong bedekni bising khopjaknai Maharanipur Kopali Tilani Salbagan amchai sokpaio. A amchaio thangwi tongmani joraono o train bwskangono phai rio bolongni mayung kwthwng masa. Train bwskango phai rima bai train no yaphao narwk maya wngwi jagaono thutaijakha bolongni mayung kwthwng. Koktwmano rwksawi teibo saimankha, o bolongni mayung kwthwngni bwskango tongmani tumor bo haino kotorma. Koktwma manwi logi logino patithaio phai sokpaikha Teliamura bolong bedekni adongrok tei phai sokpaikha Khowai hangkorni bolong bedekni dagi phangsongrok. Borok phaiwi koktwma thumnairokni bwskango phaiwi rel bedego dadak sidakno yasi surkha Khowai hangkorni bolong bedekni dagi phang IFS Akshay Balobroto. Bo sai khna rwkha, Teliamurani simi Mungiakami railway station jora kwbangmano bolong kuthuk tongo. Aro tongo bolongni mayung kwthwng kwbangma. O kokno bokhrogo narwgwino train chalokna nangmani tei je train ni speed tongmani bono kisa slow khlaiwi a lama twi chalokna nangmani. Phiyaba dowi phaima baino achomsano o train bai thutainani nangkha bolongni mayung kwthwng masa. Hai hwnwi dadak sidakno yasi surkha rel bedego Khowai hangkorni bolong bedekni dagiphang IFS. Abai baksa bolong bedego tongnai mayung kwthwngni je tumor tongmani, a tumor nobo datino hamrinani chaitoknai hwnwi sai khna rwkha bolong bedekni dagiphang songrok. आज एक्चुअली 7 बजे हमें फ़ोन आया था हमारे फॉरेस्ट स्टाफ से कि ये जो 05675, ये जो ट्रेन अगरतला से धर्मनगर जाता है हर दिन, तो ये 6 बजे अगरतला से निकलता है और 7 बजे के करीब करीब ये तेलियामुरा मुंगियाकामी होके आगे जाता है। तो 7 बजे के करीब हमें फ़ोन आया था कि एक, मतलब ट्रेन ने हमारे एक elephant, wild elephant को हिट किया है। तो उसके तुरंत बाद हमारा स्टाफ जो है उनको हमने यहाँ पे फील्ड पे भेजा था। तो ये जो इंसिडेंट जो हुआ है, ये तेलियामुरा और मुंगियाकामी रेलवे स्टेशन के बीच में हुआ है, चेनेज 137 4 और 5 के बीच में हुआ है। तो ये 100 मीटर का जो स्ट्रेच है हमारा, ये already elephant corridor है इसमें, और ऑलरेडी रेलवे के पास इंफॉर्मेशन है कि यहाँ पे जो ट्रेन का स्पीड है वो बहुत कम करना है और कॉशियसली उसको चलाना है। आप पीछे भी देख सकते हो कि "Drive cautiously, elephant habitat ahead." तो यहाँ से हाथी जो हमारे वाइल्ड एलिफेंट्स है वो एक हैबिटेट से दूसरे, मतलब रेलवे को क्रॉस करके जाते हैं। तो इसी बीच में हमारा एक जो लोकली हम उसको ट्यूमर बोलते हैं, ये सबसे तेलियामुरा का सबसे बड़ा हाथी है, सबसे लंबा, सबसे हाइट वाला और सबसे हेल्दी ये हमारा एलिफेंट है। और उसको एक्चुअली आज 7 बजे के करीब ये जो धर्मनगर में जो ट्रेन जा रहा था उसने हिट किया है। उसका बैक साइड का दोनों पैर एक्चुअली फ्रैक्चर हुआ है, इसकी वजह से वो क्रॉलिंग करके एक 10-15 मीटर अंदर जंगल में अभी चला गया है। तो तुरंत हमने हमारा वेटरनरी टीम जो है उनको बुलाया था, हमारा फॉरेस्ट का जो स्टाफ है उनके साथ हम अभी जंगल में यहाँ पे आए हैं। उनको, हाथी को हमने देखा है, थोड़ा प्रिलिमिनरी हमने उसको ट्रीटमेंट किया है, पेन किलर का इंजेक्शन वगैरह दिया है। तो अभी उसको खाना वगैरह यहाँ पे थोड़ा सा प्रोवाइड करेंगे और कल हम जो एलिफेंट के एक्सपर्ट जो लोग हैं वेटरनरी डिपार्टमेंट से, तो उनसे हम बात करेंगे और उसका आगे जो ट्रीटमेंट करना है वो हम कल उसको देखेंगे। सर, ये अभी कितने बजे है रात को? अभी 12:30, 12, 12:15 बजे है यहाँ पे। और यहाँ पे जो एक्चुअली जो कारण मुझे पता चल रहा है कि ये तेलियामुरा और मुंगियाकामी ये जो रेलवे स्टेशन है, उसमें हमने जो रेलवे डिपार्टमेंट को ही बोला है और आज मैंने उनका जो स्पीड लिमिट का एक चार्ट है, वो भी चार्ट मैंने लिया है। तो उसमें बहुत स्पष्ट से लिखा है कि जो तेलियामुरा और मुंगियाकामी के बीच में ट्रेन का स्पीड बहुत कम होना चाहिए, कॉशियसली ड्राइवर लोगों को चलाना है ट्रेन। लेकिन इसमें आज देखा गया है कि ट्रेन का स्पीड भी ज़्यादा था और ये पूरा लोको पायलट का निगलिजेंस के कारण मुझे ऐसा लगता है कि हुआ है। और हमने वैसे खबर भी लिया है कि यहाँ पे ट्रेन का स्पीड बहुत ज़्यादा था और उन्होंने एक तो ट्रेन को हिट करके, हाथी को हिट करके तो चले गए, लेकिन उन्होंने हमें इन्फॉर्मेशन भी दिया नहीं। वो हमारे स्टाफ से, हमारा जो लोकल वॉलंटियर्स लोग हैं, उन्होंने हमें इन्फॉर्मेशन दिया है और रेलवे डिपार्टमेंट से हमें इसका तुरंत कोई इन्फॉर्मेशन मिला नहीं। Sir. Bureau Report, Khumpui.